चल ना जी, खाना खा ले। तबियत खराब हे अउ खाना नइ खांव कहत हस, इसने में तो तबियत खराब हो जही तोर। चल भाई, चल खा ले, चल। नहीं, नइ खांव, खाए के मन नइ लगत हे। अरे थोड़ा खाबे तभे तो बढ़िया लगही, नहीं? नहीं, मैं बइठे रह, मैं लात हंव, दू कौरा खा लेबे। अरे सारे, कहाँ ले आ गे रे? अरे पद्मा, तोर कइसन तबियत खराब होत हे बे? एक हफ्ता हो गे तबियत खराब होत हे, सुने हंव मैं। हैं? देख ना भैया, एकर तबियत खराब होय 15 दिन हो गे, अउ कुछु खांव पियंव नइ कहत हे, कुछु खा ले, कुछु खा ले कहत हंव, तभो नइच खांव कहत हे। अब मैं काच कर डरेंव भाई एला। अरे नहीं, नहीं, सुघर खा पी तैं हा। अरे इसने भौजी एक ठा मजा के बात बतात हंव तोला मैं हा। एक झन हमर कोन संगवारी हे, सुरता नइ आवत हे, बने हो 10-15 दिन ले इसने मोर बुखार हे, बुखार हे, अइसे कहिके अपन बाई ले मस्त बघारे भात बनवा बनवा के, बनवा बनवा के खावत हे। अउ मोर ठीक नइ लगत हे, मोर खाए के मन हे, अइसे कहिके कहे। का? बघारे भात खाथे? अरे सुरता नइ आवत हे। बघारे भात खाथे? हाँ। अच्छा, बघारे भात खाथे? रा, खिलात हंव तोला बघारे भात। बे, का हो गे बे? तोरे किसे का बे? हाँ बे, मोरे किसे? तोला बता रहे हंव ना तोला।